बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम 5 मिनट्स विथ असां गॾाऊं या मुंहिंजो इंस्ट्रक्टर सैफुल्ला गुंदर जावा प्रोग्रामिंग कोर्स में अॼु पढ़ंदासीं इफ़ एल्स स्टेटमेंट्स जे बारे में। सो स्टार्ट कयूं था सभ खां पहिरीं पंहिंजी आउटलाइन आहे, सभ खां पहिरीं पाण डिस्कस कंदासीं एल्स स्टेटमेंट जे बारे में। त एल्स स्टेटमेंट छा हूंदी आहे, उन खां बाद में पाण प्रीवियस जेका एक्सरसाइज सॉल्व कई हुईसीं इफ़ स्टेटमेंट जे थ्रू, हाणे उहा सॉल्व कंदासीं इफ़ एल्स स्टेटमेंट खे यूज़ करे। सो स्टार्ट कयूं था एल्स स्टेटमेंट खां। एल्स स्टेटमेंट छा हूंदी आहे, एन ऑप्शनल ब्लॉक ऑफ एन इफ़ स्टेटमेंट। इफ़ स्टेटमेंट जो ही हिकिड़ो हिस्सो हूंदो आहे, इफ़ स्टेटमेंट जो हिकिड़ो ऑप्शनल ब्लॉक हूंदो आहे। ऑप्शनल ब्लॉक, हाणे ऑप्शनल ब्लॉक मां मुराद त अगरि हीअ बूलियन एक्सप्रेशन इफ़ असां पहिरियां लिखूं पिया न, सिर्फ़ु इफ़ कंडीशन असांजी केसि ताईं पई थिए, जस्ट असांजी हे हितां खां हेसि ताईं, ही सिर्फ़ु ही हिसो, बसि इहो असांजो इफ़ स्टेटमेंट हुयो। हाणे इफ़ स्टेटमेंट असां छा लिखूं पिया त अगरि असांजी हीअ बूलियन एक्सप्रेशन इफ़ बूलियन एक्सप्रेशन इज़ इवेल्यूएट्स टू ट्रू, अगरि असांजी बूलियन एक्सप्रेशन ट्रू आहे त असांजी हीअ जेके स्टेटमेंट्स लिखियल आहिनि, हीअ बॉडी जे अंदरि जेको बि असांजो कोड लिखियल आहे उन कोड खे छा करे एग्ज़ीक्यूट करे। सही आहे। हाणे एल्स स्टेटमेंट उन जो ई ऑप्शनल ब्लॉक आहे। ऑप्शनल मतिलबु हाणे हुन वटि हिकिड़ो ऑप्शन आहे त अगरि हीअ बूलियन एक्सप्रेशन फॉल्स थी वञे त पोइ पहिरियां त असां चऊं पिया त हीअ ट्रू थी हुई त हे असांजो एग्ज़ीक्यूट थींदो, पर हाणे अगरि असांजो हे फॉल्स थी वञे, हीअ एक्सप्रेशन असांजी फॉल्स थी वञे त पोइ छा करे, पोइ ही एल्स स्टेटमेंट उहो ऑप्शनल ब्लॉक आहे, मतिलबु हुन वटि ऑप्शन आहे ॿियो त पोइ अगरि ही फॉल्स थी वञे त पोइ हिन खे त ज़ाहिर आहे तूं स्किप करे छॾींदे, हीअ स्किप करे छॾ, पोइ हिन खे एग्ज़ीक्यूट कर एल्स वारे ब्लॉक खे। माना एल्स जी बॉडी में हिन बॉडी जे अंदरि जेको आहे सो जेको बि कोड आहे उनखे रन कयो वञे, उनखे एग्ज़ीक्यूट कयो वञे। सो इहो आहे इफ़ एल्स जो कमु। सिंपल आहे, का हिन में डिफ़िकल्टी न आहे। द स्टेटमेंट्स इन द एल्स स्टेटमेंट, जेके हे स्टेटमेंट्स आहिनि हे जेके लिखियूं पियूं, जेको कोड लिखियल आहे जेको एल्स वारे ब्लॉक में, एल्स वारे हिन बॉडी जे अंदरि लिखियल आहे, आर एग्ज़ीक्यूटेड ओनली इफ़ द बूलियन एक्सप्रेशन इवेल्यूएट्स टू फॉल्स। मतिलबु हे तॾहिं ई सिर्फ़ु एग्ज़ीक्यूट थींदा, हे ई कोड तॾहिं ई एग्ज़ीक्यूट थींदो जॾहिं बूलियन एक्सप्रेशन छा थींदी, फॉल्स थी वेंदी त पोइ। सही आहे, इहो आहे इफ़ एल्स स्टेटमेंट जो कमु। हाणे हलूं था, हीअ असांजी एक्सरसाइज़ हुई प्रीवियस, हिन खे सॉल्व कंदासीं। सो हलूं था, लेट्स गो टू द आई डी ते हलूं था। हीअ ऑलरेडी मुंहिंजो जेको इफ़ स्टेटमेंट जे थ्रू पाण प्रोग्राम ठाहियो हुयोसीं, द मैक्सिमम ऑफ 2 नंबर्स, असांखे ॿिनि नंबर्स मां वॾो कहिड़ो आहे उहो मालूम करिणो हुयो। उहो असां इफ़ एक्सरसाइज़ जे नाले सां क्लास ठाहियो, तव्हांखे यादि हूंदो पोइ वीडियो में। सो प्रीवियस लेक्चर में असां हीअ कयो हुयोसीं। हाणे हिनखे इफ़ एल्स स्टेटमेंट जे थ्रू कंदासीं। सो इफ़ एल्स स्टेटमेंट जे थ्रू ऐं हेतिरो सिर्फ़ु लास्ट वारो ई कोड मिटाए थो छॾियां, जंहिंमें असां ऑड ॿुधायूं पिया, इनखे मिटायूं था। हेतिरो कोड असांजो तक़रीबन सेम रहंदो। हिनखे आऊं बॉडी में क्लोज़ करे थो छॾियां। हाणे आऊं तव्हांखे ॿुधायां पियो, हाणे सेम पहिरियां त सभिनी खां पहिरियां असां हिकिड़ो मैसेज प्रिंट करायो त एंटर एनी नंबर, त जीअं यूज़र खे ख़बर पए त इनपुट छा ॾियणी आहे। उनखां बाद में उहो स्कैनर क्लास खे यूज़ करे इनपुट ऑब्जेक्ट यूज़ करे, इनपुट ऑब्जेक्ट जे थ्रू असां उहो इनपुट जेका बि मिली असांखे नंबर एंटर कयो जेको यूज़र, उहो असां हिन नंबर में स्टोर करायोसीं। नंबर में स्टोर कराइण खां बाद में असां हीअ कंडीशन लिखी आहे त इफ़ नंबर रिमाइंडर ऑफ नंबर डिवाइडेड बाई 2 इक्वल्स टू 0, मतिलबु अगरि जेको नंबर इनपुट असांखे मिलियो आहे उन नंबर खे असां ॿिनि सां डिवाइड कयूं त उन जी पाछी अगरि 0 जे बराबरि अचे त असां वटि हीअ लाइन प्रिंट करे छॾे त नंबर जेको उहो आहे उहो इज़ इवन, उहो इवन आहे। हाणे अगरि हीअ बूलियन एक्सप्रेशन असांजी जेका आहे, हीअ जेका असांजी बूलियन एक्सप्रेशन आहे, जंहिंखे कंडीशन बि चई सघूं था, हीअ असांजी जेका कंडीशन रखियलु आहे, जेका असां शर्त रखी आहे, असां कंडीशन रखी आहे, असांजी शर्त आहे त सिर्फ़ु हीअ जेका असांजी लाइन सिर्फ़ु तॾहिं प्रिंट कजां जॾहिं असांजी हीअ ॻाल्हि सची थिए, हीअ ॻाल्हि असांजी ट्रू हुजे, मतिलबु असांजो जेको नंबर हुजे उनखे असां ॿिनि सां डिवाइड कयूं ऐं उनजी पाछी 0 अचे त पोइ हीअ लाइन प्रिंट करे। पर अगरि असां को अहिड़ो यूज़र नंबर थो ॾिए, सपोज़ 5 थो ॾिए, 5 खे हाणे ॿिनि सां डिवाइड कंदासीं त उनजी पाछी 0 न ईंदी, त पोइ हू छा करे, पोइ असां हिते लिखूं था हुन में एल्स उहो कमु करे छॾे त सिस्टम डॉट आउट डॉट प्रिंटएलएन में प्रिंट करे नंबर इज़
छा हूंदो ज़ाहिरी ॻाल्हि आहे अगरि इवन न आहे त पोइ छा हूंदो ऑड हूंदो त पोइ असां एल्स में लिखाए छॾियोसीं त बाबा अगरि उहो नंबर इवन न आहे असांजी हीअ कंडीशन ट्रू न आहे त मतिलबु उहो नंबर ऑड हूंदो तॾहिं हुनजी पाछी ज़ीरो नथी अचे त एल्स में तूं हीअ शइ प्रिंट करे छॾे स्क्रीन ते त नंबर इज़ ऑड। हाणे हिनखे रन करे ॾिसूं था रन थिए पियो सो हाणे एंटर एनी नंबर असां 5 था एंटर कयूं सो 5 इज़ ऑड असांजी कहिड़ी एल्स स्टेटमेंट वारो ब्लॉक असांजो एग्ज़ीक्यूट थी वियो। सो इहो ई इफ एल्स स्टेटमेंट ऐं इहा असां एक्सरसाइज़ सॉल्व कईसीं जेका असां पहिरियां इफ स्टेटमेंट जे थ्रू कईसीं हाणे इफ एल्स जे स्टेटमेंट जे थ्रू कईसीं। हाणे इहो असांजी इफ एल्स स्टेटमेंट तव्हां सम्झी वियो ऐं हिन ते उमेदु कयां थो तव्हां प्रैक्टिस लाज़मी कंदो। सो मिलंदासीं इंशाल्लाह नेक्स्ट लेक्चर में तेसिताईं मूंखे ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़। थैंक यू सो मच।